सतनाम श्री वाहिगुरु साहिब जीओ। चौपई साहिब। इक ओंकार श्री वाहिगुरु जी की फतह। पातशाही 10वीं कबियो बाच बेनती चौपई। हमरी करो हाथ दे रच्छा, पूरन होए चित की इच्छा। तव चरनन मन रहे हमारा, अपना जान करो प्रतिपारा। हमरे दुष्ट सभै तुम घावो, आप हाथ दे मोहि बचावो। सुखी बसे मोरो परिवारा, सेवक सिख सभै करतारा। मो रच्छा निज कर दे करिया, सब बैरन को आज संघरिया। पूरन होए हमारी आसा, तोर भजन की रहे प्यासा। तुम्हें छाड़ कोई अवर न ध्याऊँ, जो बर चाहूँ सो तुम ते पाऊँ। सेवक सिख हमारे तारियै, चुन चुन सत्र हमारे मारियै। आप हाथ दे मुझे उबरिया, मरण काल का त्रास निवरिया। हूजो सदा हमारे पच्छा, श्री असधुज जू करियो रच्छा। राख लेहु मो राखनहारे, साहिब संत सहाय प्यारे। दीन बंध दुष्टन के हंता, तुम हो पुरी चतुर्दश कंता। काल पाए ब्रह्मा बप धरा, काल पाए शिव जू अवतरा। काल पाए कर बिशन प्रकाशा, सकल काल का किया तमाशा। जवन काल जोगी शिव कियो, बेद राज ब्रह्मा जू थियो। जवन काल सब लोक सवारा, नमस्कार है ताहि हमारा। जवन काल सब जगत बनायो, देव दैत जच्छन उपजायो। आद अंत एकै अवतारा, सोई गुरु समझियो हमारा। नमस्कार तिस ही को हमारी, सकल प्रजा जिन आप सवारी। सिवकन को सिव गुण सुख दियो, सत्रन को पल मो बध कियो। घट घट के अंतर की जानत, भले बुरे की पीर पछानत। चींटी ते कुंचर अस्थूला, सब पर कृपा दृष्ट कर फूला। संतन दुख पाए ते दुखी, सुख पाए साधन के सुखी। एक एक की पीर पछाने, घट घट के पट पट की जाने। जब उदकरख करा करतारा, प्रजा धरत तब देह अपारा। जब अकरख करत हो कबहूँ, तुम मैं मिलत देह धर सबहूँ। जेते बदन सृष्ट सब धारे, आप आपनी बूझ उचारे। तुम सब ही ते रहत निरालम, जानत बेद भेद अर आलम। निरंकार निर्विकार निर्लंभ, आद नील अनाद असंभ। ताका मूढ़ उचारत भेदा, जाको भेव न पावत बेदा। ताको कर पाहन अनुमानत, महामूढ़ कछु भेद न जानत। महादेव को कहत सदाशिव, निरंकार का चीनत न भिव। आप आपनी बुध है जेती, बरनत भिन्न भिन्न तोहै तेती। तुमरा लखा न जाय पसारा, किह बिध सजा प्रथम संसारा। एकै रूप अनूप सरूपा, रंक भयो राव कही भूपा। अंडज जेरज सेतज कीनी, उतभुज खान बहु रच दीनी। कोऊ फूल राजा ह्वै बैठा, कोऊ विशिष्ट भयो शंकर कहेठा। सगरी सृष्टि दिखाए अचंभव, आद जुगाद सरूप सुयंभव। अब रच्छा मेरी तुम करो, सिख उबार अससिख संघरो। दुष्ट जिते उठवत उतपाता, सकल मलेच्छ करो रण घाता। जे असिधुज तव सरनी परे, तिनके दुष्ट दुखित ह्वै मरे। पुरख जवन पग परे तिहारे, तिनके तुम संकट सब टारे। जो कल को एक बार ध्याए है, ताके काल निकट नहीं आए है। रच्छा होए ताहि सब काला, दुष्ट अरिष्ट टरे तत्काला। किरपा दृष्टि तन जाहि निहारियो, ताके ताप तनक मो हरियो। रिद्ध सिद्ध घर मो सब होई, दुष्ट छाह छ्वै सके न कोई। एक बार जिन तुम्हें सवारा, काल फास ते ताहि उबारा। जिन नर नाम तिहारो कहा, दारद दुष्ट दोख ते रहा। खड़ग केत मैं सरन तिहारी, आप हाथ दे लेहु उबारी। सरब ठौर मो होहु सहाई, दुष्ट दोख ते लेहु बचाई। किरपा करी हम पर जग माता, ग्रंथ करा पूरन सुभ राता। किलबिख सकल देह को हरता, दुष्ट दोखियन को छय करता। श्री असधुज जापै दयाला, पूरन करा ग्रंथ तत्काला। मन बंछत फल पावे सोई, दुख न तिस ब्यापत कोई। आड़िल। सुने गूंग जो जाय सुरत न पावई, सुने मूढ़ चित लाय चतुरता आवई। दुख दरद भौ निकट न तिन नर केरे, हूजो जाकी एक बार चौपई को कहे। चौपई। सबत सत्र सास भणीजै, अरध सास पुन तीन कहीजै। भरदव सुदि अष्टमी रव, 12 13 चतुर द्रव, ग्रंथ सुधारा सवैया। पाइ गए जब ते तुमरे, तब ते को भाख धरे नी आनेउ। राम रहीम पुरान कुरान, अनेक कहे मत एक न मानेउ। सिमरत सास्तर बेद सबै, बहु भेद कहे हम एक न जानेउ। सृजनहार किरपा तुमरी कर, मैं न कहो सब तोहे बखानेउ। दोहरा। सगल द्वार को छाड़ के गयो तुहारो द्वार, बाहि गए की लाज अस गोविंद दास तुहार। सगल द्वार को छाड़ के गयो तुहारो द्वार, बाहि गए की लाज अस गोविंद दास तुहार। वाहिगुरु जी का खालसा, स੍ਰੀ ਵਾਹਿਗੁਰੂ ਜੀ ਕੀ ਫਤਿਹ।